काखर फोन आहे? Hello, hello. हाँ, हेलो बेटी। हाँ बाबू, तैं का गा? हव। त कइसे नवा नंबर म लगा हे? अरे रिचार्ज नइ हे नोनी हमर मोबाइल म, दूसर के म करत हंव, सुन ना। हाँ। अरे थोड़ा लफड़ा होत हे वो, तोर भाई मन बांटा मांगत हे। कइसे बाबू? काहे लड़ई होत हे भाई भाई, त बांटा मांगत हे। हाँ। त तहूँ आ जा नोनी, तोहर बांटा देहां वो। हाँ, ले न, ठीक हे। जल्दी आ तो तैं। हाँ, हाँ, हाँ। ये मन बहुत लड़ई करत हे मन। हाँ, ले ना, आत हंव, हाँ। जल्दी आ, जल्दी। हाँ बाबू, हाँ। ए, दे तो खाना, दे तो, खाना बन गे जी? खाना, सुन ना, सुन ना जी, खाना नइ बनाए हंव। काबर? बाबू के अभी तो तुरंत फोन आ रहिस हे। का तबियत उबियत खराब हे ते लुढ़क गे हो? कुछ भी मत बोल, अच्छा हे। हाँ। भैया मन झगड़ा करत हे, हाँ। त बांटा खोटा होने वाला हे। हाँ। त बाबू तुरंत बुलावत हे जी। तोला बुलात हे? हाँ, त दूनों झन जाबो, अइसे कहत हंव। अरे पगली, महूँ मंडी डहन, वो धान उहाँ फंस गे हे, अभी कांटा वांटा तौल तक नइ होए हे। ये डहन के अब तोला जरूरी हे ना, हाँ। का झगड़ा लड़ई होत हे, बांटा हिस्सा होत हे कि कितना? हाँ, बांटा हिस्सा बर त तोला खबर करे बुलाए तोर बाबू। हाँ, चला गाड़ी सब। अब सुन ना, हाँ। त जल्दी बैग ला धर के तैं निकल, तैं जल्दी जा निकल। अउ अगर दिही ना, त नहीं कहिके मत कहिबे। अपन इच्छा अनुसार से देत हे ना, ते ले लेबे। त सुन ना जी। हाँ? अब जाहूँ कहत हंव त तोला तो रांधे खाए बर नइ आय, कइसे करबे त जी? अरे ले ना, मैं कइसनो करके रांध कर लूहूँ अपन हिसाब से, मैं एक अकेला त हंव, कइसनो रांधहूँ मैं खा लूहूँ। अउ सुन ना जी, हाँ? अब तैं जाए बर तो जात हस, चाउर तो भरे हे, अउ साग पान मन कहींच नइ हे, काला रांधहूँ गढ़हूँ जी? ओ बड़ी नइ हे जी? हाँ, हाँ। ओही ला रांध लेबे। हाँ, हाँ। ठीक हे। चल, चल, तोर बैग ला धर। जावा का? हाँ, चल, जल्दी जा। बढ़िया रांध के खा पी ले। हाँ, मैं रांध करके खा पी लूहूँ। हाँ। मंडी चल दूहूँ। ले त मैं जावा मैं। हाँ, ले जा, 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 ठीक हे। जा, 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 नेक काम में का सुनती हाँ, ले पगली। जा। ए साले ले डौकी ही चल दिस, गाँव चल दिस। अब भूख भी जोर से लगत हे। अंदर में अगर चूल्हा उल्हा जलाहूँ त साले एकदम गरमत हे। तेकर ले का करों यार? अरे चल ना, चार ठन ईंटा त लगही, एदे कर जमा लेथों। अब घर में कोन देखही सुनही? मैं खुद बनाना हे मोला, अउ खुद खाना हे। इही कर ईंटा ल जमा के, इही कर सब्जी अउ भात ल इही कर बना लेथों। हाँ, हाँ। चल रे दादा, अब एदे चूल्हा तो बना डरे हंव, आय लकड़ी छेना सब हो गे हे। अब थोड़ा आगी जला लेथों, तहन साग ला पहिली बनाहूँ। ओहो, साले हाथ जर गे रे। आगी धरा देथों। साले कइसे बुता गे आगी रे। ओहो, ए साले डौकी जात मन कइसे आगी ल धराथे यार। अरे, गुंगुआत हे। अरे दादा, साले माई लोगन मन के काम हे दादा, ये खाना पीना बनई हे गा। ये साले आँखी कान ह लाल हो गे हे। आय, ये साले फूके हंव, त मोर मुंह के हवा में साले आगी नइ जलिस। अब इही हवा काम करिस तइसे लगथे रे। चल रे दादा, आगी बर गे हे, अब कढ़ाई ल बढ़िया ला लेथों। अरे डा डे डे, डा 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 डे, डा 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 रा ना, ना, डा डा, पानी लागही दादा। गरम हो गे रे, गरम हो गे रे, थोड़ा तेल डाल देथों। ये तेल हो गे। ए दादा, तेल तो डाल डरे हंव, जादा त नइ हो गे तेल ह रे। अब ये बरी ला इही में डाल के भून देथों। अरे साले रे, ए दे, बरी भुंजा गे। अब काला डारहूं रे? अच्छा, हरदी मिर्ची ल इही म डारहूं। मसाला डाल देथों यार पहिली। एक नंबर लगिस रे। अरे मोला तो खाना हे, एक तो खाना पहिली घांव बनात हंव। मस्त मसाला भी भुंजा गे, अब मस्त पानी डाल देथों गाढ़ा। अब डबकही रे भैया। पहिली बार बनात खाना यार। मोर हाथ के खाना यार बाबू, का दिल। आहा, का खुशबू आत रे मिर्ची मसाला के रे। अब एक डबक ने डबकन देथों बढ़िया। होती त आगे यार, नहीं, ड्राई बनाथों, हल्का से चपचपा रसा वाले। आहा। ये, अब एक डबक ने डबकन दे। बस होत गे का यार? हाँ, चल न, मुही ल खाना हे, अउ कोन ला खाना हे? कइसनो हे। चल रे ददा, साग ह चूर गे, साग ला रख देथों एकर, तहन भात ला आराम से रांधहूं। रहा ले यार, एक कन आगी ला बने दौचन दे। साले गर्मी लग गे यार, साले यहाँ का रंधई गढ़ई ददा। मामा! अरे मामा! अरे भांचा, पाँव परत हों भांचा। अरे खुश रह मामा। अउ सब बने, देख, देख के गरम हे। अरे सब्जी का मामा? अरे तोला खुशबू नहीं लगत हे भांचा? नहीं। सब्जी हे। का हे ना, लगत हे, लगत हे। कइसे ढंग के आना होइस भांचा? ए, तुम्हरे गांव कबड्डी खेले आय रहेंव मामा। अच्छा, कबड्डी खेले ला आय रहे। हाँ। त तुम्हर गेम हो गे जी? हाँ, हो गे मामा। अब भई गे यार, देखे सुने बर जाहूं कहिके रहितेंव। आय, ये साले डौकी ह चले गे, गांव चल दे हे। कहाँ गे मामी मामा? भई गे, अपन मइके गे हे, का झगड़ा लड़ई बांटा हिस्सा वाले कहीं बातचीत चलत रहिसे। अब जाए बर महूं जाए रहितेंव जी, लेकिन का होइसे, वो मंडी में धान फंस गे ना, हाँ, तेकर कारण मैं नहीं गया हूँ, आगे पीछे चल दूँ कहिके। हाँ, हाँ। हाँ, त मामा, मोला ना भूख लगा हे जोरदार गा। आय? भूख लगत हे। अरे साग भर तो अभी चुरे भांचा, अभी तो भात ह नहीं चुरे जी। अइसे का? हाँ। त सुन ना मामा। आय? एक ठिक बरी खाना रहिसे। अरे यार, अब ले तोर इच्छा हे त तोला दे ही देथों भाई। रहा कटोरी लात आय भांचा। हाँ, हाँ, मामा। देखबे कुकुर बिलाई मत आय, एक तो खुशबू म आ जाथे कुकुर बिलाई। हाँ, हाँ, अब ठीक हे, मैं देखा। कइसे लगा दिखे, कइसे दिखत हे? दिखत मामा। पहिली घाव बनात हों भांचा। हाँ, कुकरी कस दिखत मामा। दिखा। हाँ। एक नंबर बनाय हे मामा का सब्जी ना, कुकरी कस दिखत। कुकरी कहत रहे मामा। चिखे बर देत हे, तब भात सन तो खाबेच करबो, हे ने? हाँ। रहा, रहा, रहा। एक ठी दे ना मामा। ले, एक ही ठन देत भांचा। ए, दू ठी हो गे मामा। ले ना, ले ना, खा ना भांचा, भांचा त आस, कोई दूसरा थोड़े। देखबे, हाथ जरही, देख के धरबे ना। हाँ, हाँ। हाँ, ले, ले, ले खा। ए, आगे, अरे, चौर बनत हे, थोड़ा टाइम लगही। खा भांचा, कइसे स्वाद बताबे? मामा, आय? ए, बरी त हाथ में एजित होवत हे, ठोस लगत हे। ठोस लगत हे? अरे, अरे दादा, हाथ में मत चपक ना बरी का। अरे दांत में चाब ना गा, दांत में चाब ना गा, तभे चबाई। हाँ, दांत में चाब। हाथ छुए में हो जाथे, लेकिन हाथ दांत में चाब लेथन। ले, दांत में चाब के खा। अच्छा, जोर से चाब। मोर दांत टूट गे मामा। आय? आहा, तोर बरी के ऐसी की तैसी। अरे, अरे, कइसे हो गे? दांत कइसे हो गे? मोर दांत टूट गे गा, तोर बरी एकदम ठोस हे। अरे, त धीर लगा के चाबना चालू नहीं करते, हाड़ होड़ काबर चाबे से यार? अरे, आराम से चाबे हों गा। एकदम हार्ड हे। हाँ, भारी हार्ड हे। रहा भला। भारी पिरात हे गा। रहा तो, रहा तो, रहा, रहा ना, रहा ना। कइसे ते धर, अइसे दांत ल दबा के धर, रहत में देखत हों। अरे साले चबाबे नहीं करत हे यार। मामा। रहा ना। आय। मैं जात त खाना बना के रखो मामा, मैं आत, हमर संगी मन देखत हे। हाँ, हाँ। तोर बरी ल धर रही था, चलो मामा। अरे साले रे, ये दादा, ये साले ह टूटबे नहीं करत यार। रहा तो सील लोढ़ा कते कर हे, हैं? थोड़ा साले ठोक के छोड़ों भर तो नहीं, तोला खाए बिना छोड़ों नहीं रे बाबू। रहा त लोढ़ा लान दे, कहाँ लोढ़ा? रहा रे दादा, अब साले कइसे नहीं फूटही बरी ह। रहा ले ले, अब देखत हों। अरे कहूँ यार। ए भाई, वो, अरे ला कुदारी दे तो वो। अउ वो बीजा लाबे, लाल भाजी वाले बीजा मन ला। अरे, ये नहीं रे, ये कोन फोड़ दिस रे मोर मुड़ी ला। ए भाई, ए बा डौकी। हाँ। कहाँ छटक गे बरी ह? अरे कते डहन छटक गे? रह त मोला खोजन दे। अरे बरी ल यार, कते डहन छटक गे बरी? रह त, दुआर आंगन में तो नहीं है। आय, रह त खोजन तो दे। कोन ह मारे हे रे? मुड़ी फूट गे, देख कते लहू निकलत हे रे। साले कामा मारे हे रे? एक काम कर, ते गमछा लेके आ, मुड़ी बांधन दे गमछा ले। रुक, रुक, लेके आत हंव। साले कोन कामा मारे हे साले? ए, ले, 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 ले। कति बर ले आइस हवय? अरे नहीं जानों कति बर लाइस ते साले। काकर आँखी नहीं दिखे ते। अब कामा लगिस हे? वही तो खोजत हंव, रुक ना वो। खोज, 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 तुम खोज। का चीज हरे बताबे त ना खोज। अरे पथरा ढेला उ कहाँ रे? चिल्ला मत। दिमाग खराब करत हस। खोज। काला पिंडा। ए दे रे। ए साले हा, का घर घर के बरी हा, मोर मुड़ी म लगे, इम फूटे हे मुड़ी हा। तोर दिमाग तो ठीक हे, बरी ए हा। ये साले बरी हा, कते डहन छटकिस होही गा, दिखत तक नहीं है। रहा तो पड़ोसी घर डहन के कोई बाड़ी वाड़ी डहन ले छटक तो नहीं गिस होही, रहा त पूछ लेथंव। ए, ओ भैया, हाँ। ओ गुलशन भैया, हाँ। वो हम बरी हा, इही डहन छटकिस का जी? अच्छा, बरी हा? हाँ, बरी है, बरी है। छटके है, छटके है, आ। अरे दे भाई, वो बरी ला। हाँ, आके लेग ना। छोड़ो भर नहीं बरी ला, मैं रांधे हूँ भाई। हाँ, हाँ, अच्छा, हाँ। तुहरे बारी डहन छटके का? हमरे बारी में छटके। अरे बस रे भैया, मोरे गा, वही ल खोजत हूँ। मोरे बारी जी। तुहरे डहन छटक गिस होही। हाँ, हमरे बारी में। हाँ, हाँ, हाँ। देखा, देखा, कते बरी है। देखा तो। दे बस, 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 इही बरी है, साले रखिए बरी है। वो बनात रहे हों तो तुहरे डहन छटक गे गा। अच्छा। हाँ, हाँ। ये बरी तोरे छे? हाँ, मिही रांधे हों। बरी है मतलब। हाँ, हाँ, मिही बरी है। हाँ, मिही रांधे हों। साले तोर बरी के चक्कर में सीधा मोर मुड़ी फूट गे साले। ये दाई बा, ये दाई। तो नहीं छोड़ा रे साले। अरे, बरी बने सही होला। रुक ना। हाँ, खुल ना। ए ना, बरी की ना, जानबूझ के ना। ऐसे भी घर मोर दुश्मनी चलत हे वो। ए दाई। ना तो जानबूझ के मोर मुड़ी फोरे साले। अरे नहीं, ये दाई वो, ये दाई, ये दादा, ये दाई। अतका नहीं रहस ना, त मोला देख देख के बहुत एहा लाइन मारथे, पता ये दादा, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दादा, मार दे दाई, भागो रे दादा, भागो रे दादा, ये दाई, ये दादा। देख बे बेटा, कंप्लेंट करहूँ, कंप्लेंट। साले अभी बुला था, 112 पुलिस वाले फोन कर, साले भीतर आहूँ तोला मैं, देख बे। वाह, मोबाइल लेके आ तो। ले भाई के गुस्सा मत कर, चल अंदर। मैं फोन लगाहूँ, चे फोन कंप्लेंट करहूँ एखर नाम से, जानबूझ के मोर मुड़ी फोरे साले, रुक जा रे। पर का करबे हरामी? साले मारिस नंगत रे। कैसे बैठे हस जी तैं? कैसे बैठे हस? बैठे हाँ, बैठे कैसे हाँ। रोनू रोनू एकदम दिखत हस तू? हाँ, हाँ, हाँ। का हो गे? आज कुछु नहीं होय। तो कैसे रो रो असन गोठियात हस, कैसे दिखत वो साले हरामखोर चोर, वो पड़ोसी वो, हाँ, हाँ। वो गुलशन है। हाँ। नंगत डौकी डौका भीड़ के नंगत मारिस वो। काबर मारिस, काबर मारिस, चलत बता, नंगत मारिस। बतावा मैं काबर मारिस, मोर आदमी काबर मारिस? अरे दादा, मोला कभी रांधे गढ़े नहीं आए। हाँ, नहीं आए जी। तो बरी साग ला रांधे रहे हों, हाँ। है ने? तो बरी ला दांत में चाबत रहे हों, चबाइस नहीं है। हाँ। तो ओला लोढ़ा में फोड़ के खाहूं कहिके, हाँ। लोढ़ा ला ऐसे कुचरत रहे हों। हाँ। तो बरी छटक गे वो डहन उकर घर डहन, हाँ। बखरी डहन ले वो। हाँ। ते मुड़ी फूट गे कहिके नंगत मोला डौकी डौका कुचरिस हे। ते बता, ये बता, कोई बरी में कोई मुड़ी कान फूटही वो? ओखर मजा ल मैं बतात हूँ, बरी में कैसे मुंडी फूटही जी? चल, चल ना, चल ना, कैसे मुड़ी फूटही? ओकर डौकी तक कहत रहिस हे बरी में मुड़ी फूट गे कहिके। चल ना, ओकर ऐसे तैसे करबो। चल तो। आदमी लोगन मारिस हे, बरी में कैसे मुंडी फूटही? चल ना, चल ना, चल तू, कर तो ना। कैसे मारिस, चल ना, देखो, निकल रे। रे गुलशन, बाहर निकल। आ रे। चल बाहर निकल, बाहर निकल। ये दे। कैसे मारे तुम डौकी डौका, मोर डौका ला, तेला बता तो। कौन मारे है? तुम मारे, बरी में कैसे मुड़िया फूटही, तेला बता। बता रे किसबिन। सुन तो रे। डौका बुला, कहाँ मड़वा जी से घुस बुला, निकल रे। चिल्ला। मारे। का साबित करना चाहता था? मार, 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 बगली मार, बगली मार। धर, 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 धर। डौकी। ए दे दे, मुड़ी फूटे हे, बता यार। ठीक है, फेंक मुड़ी ला, फोड़ दे दोनों डौकी डौका के। अरे बता, गरम कैसे फूटी? माँ के समाज मर्डर हो जी, देख। ले, देखत रहिबे, ले ना, ले, ले। ए, हाँ? सुन ना यार। हाँ? यार, ते अपन डौकी ल अइसे का विटामिन खिलाथस, आज मार एकदम अरझंग हो गे एकदम। दू टाइम सलगा बरा त लेथे। सलगा बरा लेथे। तहूँ खवाए कर ना, अंडा वंडा कहीं कुछ खवाए कर ना बे। वो एक एक फाइट मारथे ना मोर डौकी ह। हाँ, हाँ। कोई ल भी हो, पड़ापड़, पड़ापड़ गिरथे। अउ तुही मार दे नहीं, जवान दिखत हस। भर्ती हो जाबे हॉस्पिटल में। कैसे, कैसे मार दी? अभी तोला नहीं बताओ। ले, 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 ले। जवान दे दे। ले बेटा, ले। चल बे, साले। अब आ ना रे। चल रे डौकी घर, घर। घर जाए के जरूरत नहीं, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, अभी 112 फोन लगा, ला, ला, ला। हाँ, लगा, लगा ले, लगा ले। चुप, चुप। मोबाइल दे। हेलो। हेलो। हेलो, नमस्कार साहब। हाँ, नमस्ते। ये खाल्हे पारा तरफ थोड़ा आए रहितेव, थोड़ा विवाद बढ़ गे हे, जल्दी से जल्दी दड़हा ल बता, दड़हा ला, दड़हा ला, दड़हा, दड़हा। खाल्हे पारा दड़हा। हाँ। आ रहा हूँ, आ रहा हूँ मैं, चलो। हाँ। हाँ, चलो, आत हे बेटा। जैतखाम का बोले कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। रुक ना, वो चुप ना। हाँ। जैतखाम बोले, बताएस कि नहीं पता? हाँ, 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 अरे ना, बता दे। आ तेरे साला तो ना। बैठा ना तो कैसे करबे? हैं? कैसे कर लेबे? धर के लेगही, हथकड़ी लगही तो पता चलही बाबू। वो दिखा दे, कौन ला ले जाही। हाँ, हाँ। दिखा फेंक, दिखा फेंक। चल, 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 घर आ दे पुलिस। जा, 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 हम मन मुंह नहीं लगन। चल वो। नमस्ते सर। हाँ, मम्मी मन फोन कर रहे हैं, है ना? चलाओ, चलाओ। मोला नंगत कुचरे हे साहब, इतना मार मारे हे। वो दे, वो दे। नंगत कुचरे हे। अबे चुप। साहब। साले हो। ये मन नंगत डौकी डौका मिल के मोला नंगत मारे हे साहब। एक बता, ये तोर डौकी हे? ये मोर डौकी हे। ये तोर डौकी हे? जी, ये हम मोर डौकी हे। कार मारिस मोला। नहीं, नहीं, ये बताओ पहले। अरे। जी सर। वो बयान लिखे लगही, ये बता, हाँ। काबर झगड़ा होय हे? का हे साहब, मैं पहली बतात हूँ साहब। अब मोर बाई चल दे रिहिस हे गाँव। हाँ। अब घर में मैं अबे लंबा मत बता। डायरेक्ट बतात हूँ, डायरेक्ट बता। अरे बरी साग में कोई मुड़ी फूटी का? बरी साग में कोई मुड़ी फूट जाही? नहीं फूटा हे। फूटी से। ते मुड़ी फूट गई कि नंगत मारे अरे। साहब। ये दे ना साहब, ये दे, ये दे, मुड़ी फूटे, ये दे, बरी ल धरे हूँ मैं। दिखा, बरी ल दिखा। नहीं तो, अबे मोला दे ना बे। हाँ, ये दे। देख। एकर पूरा आबकारी विभाग में एला भेजहूँ। ये बरी में से का गुन हे, तोर माथा फूट गे। हाँ, हाँ। आ, ये बता, तोर माथा फूटिस हे ना? फूटिस। पक्का का सबूत हे कि ये तोला मारिस हवय? मारे तैं रे? नहीं मारे, नहीं मारे। नहीं मारे हँव, नहीं मारे हँव। वो खुद आइस हे बड़ी पता हे, वो खुद मारिस हवे, ओखर सारा फूटिस, मैं गवाह हूँ। ऐसे का? अरे दादा, बरी कड़ा हे कहिके, नइ चबात हे कहिके, ओला लोढ़ा म कुचरत रहेंव, त बरी ह छटक गिस का? ऐसे? रुंधा डहन ले जी, हाँ, हाँ। बखरी डहन ले। हाँ, हाँ। आय, त मोर मुड़ी फूट गे कहिके, नंगत डर के, डर, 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 डर। देख बेचारा रो रहा है बे, साले। तुम हंस रहा है बे? सुन, एक काम कर। साहब, एक बात बता, हाँ। वो बरी म कोनो मुड़ी फूटही? ए पथरा फेंक के मार के बरी जानबूझ के मोर के फेंक के आ रही से। नहीं, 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 मैं पथरा, पथरा। अबे चुप रे, चुप, चुप। ए ले। साले हो, चुप बे। ए ले। चुप, अब मोर टेंशन चढ़थे ले, काम कर, दोनों को इधर रे, चलो बे। चल। चल। क्यों मला धर? अरे मोर गाड़ी, मोर गलती है जी। चल बे। चलो। साले, वहीं होगा, चलो। ए, डौकी वाला धर, चल, तहूँ चल बे। कहाँ जाबो साहब? थाना जा बे। थाना जाए लगे। यहाँ फैसला नहीं होगा, थाना जाएगा, चल। साहब, अगर इही डहर सलटा लेते हो तो। का बोले रे? मतलब, आपस में समझौता कर लेते, नहीं से कहत रहेन साहब। कुछ काही लगही तो बता देता हो, ऐसे कहत हन साहब। मत तैं लगा। आगे जा, पहले उधर जा। हाँ। उधर जा। जाओ बे, जाओ। साहब। हाँ? आपस में ही कर समझौता कर लेते हैं। बेटा, तैं लंबा जाबे। हाँ, हाँ। कैसे लंबा जाबे? हाँ, हाँ। तो हो सकत हे 2 साल की सजा भी हो जाही। ये तो हाफ मर्डर में, हाफ मर्डर में तो ओकर माथा ल फोरे हस। अउ बरी देख सबूत पे हे, अभी भी हल्दी मिर्चा के चिन्हा हे। हाँ, हाँ। तोला थोड़ा खर्चा लगही, बाकी हमन इहें ल बना लेंगे, नहीं रे? नहीं, देबो साहब, थोड़ा बहुत देबो, खर्चा पानी जो लगही। तो बात ल आगे मत बढ़ाओ कि थाना तक जाए लगे। नहीं, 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 इही कर खतम कर लेता हूँ साहब, जो भी लगही दे देबो। सुन ना। हाँ। 10,000 लगही। 10,000? ज्यादा मत कहिबे, कस के मत कही। कहीं कम बोल परेन का रे। ये गिन लो साहब, 10,000। अबे, ओहू ल देबे। नहीं, नहीं साहब। पेट्रोल लगथे ना बे साले, केस ल बने बढ़ा दूँ। ठीक है, हमन निकलत हन साहब। रुक बे। हाँ? रुक। तो बगल हो थोड़ा सा। हाँ? बगल हो। चल अब। एती आ रे। कुछ देखे थोड़ी च एती। नहीं, नहीं, हम तो आँखी मूंद के खड़े रहेन साहब। शाबाश, शाबाश बेटा, तरक्की करबे। तोर मुड़ी फूटे हे। हाँ। केस लंबा बनही बेटा, तैं ओला मारे हस। डौकी डौका ल मारे हस, अउ महिला ल मारना बहुत बड़ा पाप हे, बहुत बड़ा एकदम कानूनी अपराध हे। तो तोर लंबा जाबे बेटा, थाना में बनाओं कि इहें बनाओं? इहें बना देन साहब। तोला 5000 लगही तो का तोर माथा फूटे हे। 5000? हाँ। 5000 में कितना जीरो, तो अउ कुछ अबे, 5000 देथस कि नहीं, नहीं तो चल। चल। नहीं, देत हँव। हाँ। चुप रहो ते हम। दे जल्दी। दिमाग दे, लोग बात है, चुपचाप रह कर। दे, ला, ला, ला। साहब। जल्दी ला, जल्दी ला बेटा, जल्दी ला। थू। 5000 हे। गिन रे। साहब। हो गे। सुन, एती आ। हाँ, साहब। ए बता, नाम का तोर हे रे? गुल्लू। गुल्लू, तोर? ढोल ढोल। ढोल ढोल। तोर बाई के? अरे, मोर बाई के? हाँ। मोर बाई के का नाम हे वो? भुला गे हँव, माथा में परे हे त का? तोर का नाम हे वो? बता दे। रागनी। तोर वो? रिया। रिया, सुन, एक पड़ोसी आव। हाँ। एके पड़ोसी हो ना? हाँ, हाँ। नहीं, बात ला बताहा तो मैं फिर आगे पहुंचा सकत हँव। अगर मोर बात मानहा, दोनों कोई मानहा तो इहें पर खतम कर देथँव। मान इही मेर खतम करना हे साहब। खतम करना साहब। तो एके तीर के पड़ोसी हो। हाँ। बेटा हो, एक तीर में रहे करो। तो का हे, एक तीर में सुख दुख के साथी हो। अरे दादा, बरी ला सुनो, तैं चेक करके देखबे कइसे नइ बनिस करके, ठीक हे? घर में अपन, अउ लड़ाई झगड़ा मत हो, चल गला मिल, गला मिल। ले, हम मन तुमन गला मिला। हाँ। सुन, हमर जाए के बाद झगड़ा उगड़ा मत हो। बिल्कुल नहीं हो साहब। दोबारा आबो, डबल परही। हैं? डबल। नहीं, अब बिल्कुल नहीं होना रे झगड़ा। डबल परही। अब जिंदगी में नहीं सोच सकत गई। डबल परही बेटा। हाँ, हाँ, हाँ। ये बरी ल अपन तैं धर, हाँ। अपन डौकी ल देबे, कइसे नहीं चुरही तेला ओला, तोला बताही हो। हाँ, ठीक हे? चल, ठीक, जात हे। ओके, चल गाड़ी निकाल रे। ले। ठीक हे साहब। बाय भाई रे। बाय, बाय, बाय। बाय बाय रे भाई। अउ आना जाना करबे साहब। देखे बाई, मोर मुड़ी भी फूट गे, हैं? 5000 के 5000 तक हो गए। वही तो जी। 5000 मतलब बोले जाए त 20-25 दिन के कमाई हे। वो साला एक ठो बरी के चक्कर में मैं कहाँ कहाँ झगड़ा कर परे हँव, मोर पूरा ना नुकसान हो गे यार। तोला के घाव समझाएँव, अपन गुस्सा करन तो हमेशा नुकसाने करत रहिथस। त तहूँ तो ओकर डौकी कर पहिली जाके झगड़ा रहिथस, तेला नहीं बोलस। हाँ, तो तोर सर फूटे त नहीं कहिहँव। चल ले भाई के, अब ना नहीं लड़ई झगड़ा नहीं, बिल्कुल नहीं होना, एकदम ना प्रेम पूर्वक व्यवहार से रहिबो, ठीक हे? हाँ, हाँ, ठीक हे, लड़ई झगड़ा नहीं करन, भले बात करके प्रॉब्लम सॉल्व कर देबो। हाँ, हाँ, ले चल, ले चल। ठीक हे, चल। चल तो जी, देखाबे त कइसे रांधे, बरी ले कइसे रांधे रहे जी त? ये दे, ये बढ़िया त रांधे रहे हों, ये दो। ये दे, तेलहा, तेलहा दिखत ना बढ़िया। तेला रांधे कइसे रहे त, तो चुरेच नहीं हे का जी? आय? हाँ, ये तो नहीं चुरे हे का जी, ये दे। ये तो उसनेच के उसनेच हवय, तेला कइसे त रांधे रहे? अरे दादा, हाँ? अरे बरी ल आगी जला, कढ़ाई ल बइठारे, अउ तेल में भून देंव, पानी ल डार देंव। हाँ, त रे मोर पति जोजवा, ओला अइसने रांधथे जी। त कइसे रांधथे? अइसे, ओला रात भर भिंगा दे रहिते, या 2-3 घंटा भिंगा दे रहिते, भिंगा के थोड़कन कूच ले रहिते, अउ बढ़िया बघार के बना रहिते, त लुद्दुद ले चुर जे रहितिस। ये दादा, अइसने ते गाँव गतुरी नहीं जाए रहिते, ते आय, ये चकल्ला सब नहीं होतिस, ये 10,000 रुपया जबरदस्ती चल दिस वो। नहीं, तोर एक महीना के तनख्वाह चल दिस जी, एक घाव फोने लगा ले रहिते मोला, कइसे रांधव जी, अइसे कहिके। सही बात हे, वो गलती हमरे से हो गे। चल, अब एला गाय गरवा ल दे दे, हम नहीं चुरे तेला। अब ते आगे हस, बढ़िया रांधबो गढ़बो, खाबो पीबो। अउ दूसरा चीज हे, ये झगड़ा लड़ई चकल्ला से नहीं करन, थाना कोर्ट कचेरी के ये फालतू ये सब ना, बढ़िया खाबो कमाबो, राज करबो। ले चल, एला फेंक दे, हाँ। ले, ले, मैं दे देथंव गइया ला।